अवां खे आगाही ॾींदा हलूं। अहम ख़बर आहे नवाब शाह मां अॻूणो सदर आसिफ अली ज़रदारी नवाब शाह भरिसां गुड मेहर अली जमाली पहुतो आहे। सिक्योरिटी जा इंतज़ाम सख़्त कया विया आहिनि। बिल्कुलु नाज़रीन, आसिफ अली ज़रदारी पीपी अॻवान राज़ी ख़ान जमाली सां भाउ जे लाॾण ते उज़ुरख़्वाही कई आहे। आसिफ अली ज़रदारी जो चवणु आहे त हिननि खां मुल्क नथो हले, असां मुल्क हलाए ॾेखारींदासीं। वॾी दावा नथा करियूं पर नंढियूं दावाऊं करे वॾा कम कया आहिनि। अॻूणे सदर आसिफ अली ज़रदारी जो चवणु आहे त बलोचिस्तान जे हक़ ऐं केपी खे सूबे जो नालो ॾिनो, इक़्तिदार में अची अरिड़हीं तरमीम ॾिनी आहे। ख़बर मां शेयर कंदा हलूं। अहम ख़बर आहे आसिफ अली ज़रदारी पीपी अॻवान राज़ी ख़ान जमाली सां भाउ जे लाॾाणे ते उज़ुरख़्वाही कई आहे। अॻूणे सदर आसिफ अली ज़रदारी जो चवणु आहे त हिननि खां मुल्क नथो हले, असां मुल्क हलाए ॾेखारींदासीं। बलोचिस्तान जे हक़ ऐं केपी खे सूबे जो नालो ॾिनो, इक़्तिदार में अची अरिड़हीं तरमीम ॾिनी। आगाह कयूं पिया नवाब शाह मां अॻूणे सदर आसिफ अली ज़रदारी नवाब शाह भरिसां ॻोठ मेहर अली जमाली पहुतो आहे। सिक्योरिटी जा इंतज़ाम सख़्त कया विया आहिनि। आसिफ अली ज़रदारी पीपी अॻवान राज़ी ख़ान जमाली सां भाउ जे लाॾाणे ते उज़ुरख़्वाही कई आहे। अॻूणे सदर जो चवणु आहे त हिननि खां मुल्क नथो हले, असां मुल्क हलाए ॾेखारींदासीं।